हर हर महादेव, हर हर महादेव। ताई दीदी, बड़ा सुंदर एगो कथा बा। ए कथा के रउआ सभी सुनी। एगो चतुर पत्नी के त देखी, एगो गांव में एगो साहूकार रहले। उस साहूकार के 4 गो बेटा आ 4 गो बहू आ उनकर पत्नी रहली। बड़ा अच्छा खासा उन लोग के घर परिवार रहे। सब सुख सुविधा रहे, एकदम घर में धन दौलत सब कुछ भरल रहे। आगे के बढ़ंती रहे वो लोग के दीदी। लेकिन देखी, केहू केहू जब आगे बढ़ेला तो ओकरा गांव घर में दुश्मन हो जाला, जलन हो जाला एक दूसरे के देख के। ठीक वही तरह उनका गांव में उनकर आगे के बढ़ंती देख के उनका गांव में कुछ लोग के दुश्मनी हो गल, जलन हो गल उनका से। का कैलक लोग कि उनका के उल्टा सीधा काम में कुछ गलत बात बता के आ राजा तक जाके उनकर शिकायत पहुंचा दहलस लोग। शिकायत जब पहुंचल बा ते दीदी, राजा साहेब का कैले कि साहूकार के पकड़ला के बाद में कुछ छानबीन ना कैले, गलती सही के पता नहीं लगावत, सीधे राजा उनका के देश निकाला के सजा दे देले। कहले कि तहनी के देश छोड़ के आ तहनी के देश निकाला के सजा बा, कहीं चल जा लो। अब देखिए दीदी, साहूकार कितनों अपन सफाई देता रहे, सब अपन कहत रहे, विनती करता रहे, लेकिन राजा मानत नहीं खन। राजा उनका के देश निकाला के सजा दे दी हले। अब का भइल कि राजा के आदेश रहे दीदी, राजा के आदेश माना ही के पड़ेला। साहूकार का कैले कि अपना परिवार के लेके कहले कि ठीक बा, राजा के आदेश बा तो हम का करें। अब राजा के आदेश इहो रहे कि घर से कुछ लेके नहीं जाए के, कोनो धन संपत्ति कुछ लेके नहीं जाए के, सिर्फ अपन देह लेके जाए के बा। पुलिस खटा देहले उनका घर में। पुलिस खटौले तो उनकर छोट पतोह जौन रहली, छोट पतोह कहली कि ए भाई साहेब देखी, हमनी के रास्ता पाने खातिर कुछ 2-4 गो हमरा के रोटी बना ले देती तरा और बहुत भला होइत। काहे कि पता ना कहाँ अब जाके हमनी के रहे के ठिकाना मिली, कहाँ हमनी के खाना मिली, पानी मिली। तो हमनी के पेट में कुछ खाए खातिर हमनी के 2-4 गो रोटी हमरा के सेक लेवे दी। तो कहले, पुलिस कहले बेचारा, कहले कि चल ठीक बा, राजा के आदेश बा, कुछ लेके नहीं जाए के, लेकिन तू ऐसे कहत तो तू जा 4 गो रोटी बना लो। अब का कैली कि ये दीदी, 4 गो रोटी बनावे गईली, वही में वो छुपके से उनका घर में हीरा रहे। 2 गो हीरा के टुकड़ा वो रोटी के भीतर अंदर भर के पका लेहली। वही खातिर रोटी पकावे के कहले रहली। रोटी पका के आ सब चले लगलो। पुलिस के तलाशी भइल कि कुछ ले त नहीं खेलो, तो कुछ ना पकड़ाइल, काहे कि हीरा जौन रहे वो रोटी में पड़ल रहे। अब देखी दीदी, घर से निकलल बालो, घर से सब परिवार जब निकलल बा तो चलत चलत अब दूसरा राज्य में चल गइल बा। दूसरा राज्य में जब जाके पहुँचल बा तो जाके बैठत आलो, सब केहू हारल बा, थाकल बा, भूखाइल पियासल, एकदम सब केहू निराश उदास होके वहाँ बैठता। कहता लोग, उनका ससुर कहता रहे कि अब हमनी के का होई, ये अनजान जगह में हमनी के कहाँ रहे के ठिकाना मिली, कहाँ रहल जाई, का खाइल जाई, का पियल जाई, कैसे अब हमनी के गुजारा होई। हे भगवान, कौन ऐसन सरसाती, कौन ऐसन काल, कौन ग्रह हमनी के ऊपर चढ़ गइल बा। तो उनकर छोट पतोह कहली कि बाबूजी निराश ना होखी, सब ठीक हो जाई, धीरे धीरे सब ठीक हो जाई, भगवान पर भरोसा रखी। देखी, जब दुख आवेला तो सुखो आवेला, जब रात होला तो दिन जरूर होला, घबराए के नहीं खे। अब का कैली कि ये दीदी, 1 गो रोटी के तुरली आ रोटी के तुर के उमें से हीरा के वो एकदम मड़ी जरत रहे, वो हीरा में वो मड़ी निकाल के अपना ससुर के देली। कहली कि हे बाबूजी, रउआ सबसे पहले हई मड़ी ले जाके बेच के आई कोनो जहरी कोनो सोनार के दुकान में, आ बेच के कुछ पैसा लेके जब आएम तो वही पैसा से हमनी के पहले खाइल जाई, पियल जाई, ओकरा बाद में हमनी के रहे के कहीं ठिकाना बनावल जाई। धीरे धीरे कह के सब समस्या हमनी के दूर हो जाई, जहाँ रहल जाई वहाँ सब कुछ यापन होखे लगी धीरे धीरे। अब ए दीदी, उनकर ससुर गइल बड़े, जाके एगो जोहरी के दुकान खोजले, खोज के वहाँ जब वो हीरा के टुकड़ा लेके गइल बड़े तो वो देखत रहे वो सोनार जौन रहे, सोनार देख के वो मड़ी एकदम चकित हो गई।
वैसन मणि वो देखले ना रहले। अब वो मणि देख के उनका लालच मन में आ गई, मन में लालच आ गई। तो कहले कि ठीक बा, रउआ के एकर बदले में पैसा मिली, तब तक रउआ कुछ देर बैठे के पड़ी, काहे कि पैसा हम दुकान में ना रखिले, पैसा के हम घर से मंगावो तानी। तब तक रउआ कि चली हम ले चल के बैठाओ तानी, कुछ चाह पानी तब तक हम रउआ के करावो तानी। अब का कैले कि वो दुकान से अलग ले गईले आ ले जाके का कैले कि नीचे एगो तय खाना रहे आ ओकरा ऊपर से एगो कुर्सी रहे, जौना कुर्सी पर कच्चा सूता से ओकरा के बिनाई कैल रहे, वैसन टाइप के कुर्सी रहे दीदी। वही कुर्सी पर ले जाके बैठा देहले। कहले कि रउआ बैठे, हम तब तक चाय लेके आओ तनी। अब देखिए दीदी, बैठा के उनका के वहाँ से निकल तारे, तब तक वो कच्चा सूता जौन रहे, कच्चा धागा टूट गईल आ वो साहूकार बेचारा वो गड्ढा में गिर गईले, नीचे तय खाना में गिर गईले। गिरला के बाद में इस साहूकार आके एकदम खुशी हो गईले। कहले कि चलो, पैसा भी ना देवे के पड़ल आ वो आदमी खत्म हो गईल, अब हम बहुत बड़का अमीर और धनी बन जाए, कह के एकदम खुश हो गईले। अब देखिए दीदी, इनका परिवार में दिन भर इंतजार करता लोग कि कहाँ बाबूजी चल गई नी, कहाँ बाबूजी चल गई नी। अभी तक लेके कुछ पैसा ना आईनी, वो हीरा के बेच के ना आईनी। पूरा दिन बीत गई, रात बीत गई, एकदम पूरा परिवार परेशान बा, हारल बा, थाकल बा। बिहान सवेरा जब होता तब वो का कैली कि एगो हीरा निकाल के फिर से वो अपना पति के देली। कहली कि जाई जी, सबसे पहले रउआ बाबूजी के खोजेम, और बाद में ये हीरा के रउआ बेचेम आ बेच के लिए आएम, काहे कि अब हमने के खैला पियला बिनो प्राण छूटे वाला बा। यही में बाबूजी भी कहाँ दो गुम हो गई बानी, लागत है कि अनजान शहर बा, अनजान जगह बा, वही से कहीं बाबूजी भुला गई बानी। जाई रउआ दोनों काम करके आई। अब देखिए दीदी, उहो घूमत घूमत गईले तो वही दुकान पर जाके पहुँच गईले। वही दुकान पर जाके जब पहुँच गईले, तब जाके जब देखौले हीरा बात कैले, तो वो सोनार देख के फिर उनका मन में लालच समा गई। अब वो उनका से कहले कि ठीक बा, एकर पैसा हम देम, लेकिन पैसा घर से मंगावे के पड़ी। उन्हों के ले जाके भीतर वही तरह बैठौला के बाद में कहले कि चाह पानी लेके आओ तनी। तब तक वो बेचारा के वो कुर्सी के कच्चा धागा बिनाई जौन रहे टूट गई, और टूटला के बाद में वो खाना में गिर गईले। सोनार यहाँ एकदम लिया के खुशी राजी हो गईले, अच्छा उनको अपन खुशी मनावे लगले। अब देखिए दीदी, दिन भर फेन बीत जाता, फेन बेचारा लोग के इंतजार करत करत पूरा दिन पूरा रात बीत गई। अब बिहान भइले, इनका टेंशन भइल। कहली कि जरूर कोनो ना कोनो बात बा, पता ना हमार ससुर हमार पति दोनों जने कहाँ जाके गायब हो गईलो। यहाँ भूख से सब परिवार के एकदम हालत खराब रहे दीदी। सबसे पहले का कैली कि कुछ गहना पहले रहे लो, वो गहना में से पहले ले जाके बेचली। कहली कि बेच के पहले अपना परिवार के कुछ खाए पिए के लिए के व्यवस्था करी। का कैली कि कुछ बेच के कुछ खाए पिए के वो लोग के लिए के व्यवस्था कर दहली, अपना हूँ कुछ खैली। ओकरा बाद में कहली कि अब अपना ससुर के अपना पति के सबसे पहले हम पता लगाई कि दोनों जने का हो गई लो। अब देखी दीदी, का कैली कि वो लोग के खाए के रहे के व्यवस्था कर दहली, आ ओकरा बाद में वो अपना के एगो पुलिस ड्रेस के कपड़ा किनली। पुलिस ड्रेस के कपड़ा किनली आ कपड़ा किन के का कैली कि पुलिस के कपड़ा पहिरली आ पहिर के चल गई राजा के दरबार में। राजा के दरबार में जाकर राजा से कहली कि राजा साहेब, हम एगो पुलिस हई, हम रउआ से काम मांगे आइल बनी, रउआ अपना नगर में हमरा के काम दी। राजा कहले कि ठीक बा, हम काम तोहरा के दे देहम। अब का कैले राजा के उनका के काम दे देहले। अभी का कैली कि वो पुलिस बन के वहाँ आ सब काम करे लगली। ये अपन पोल नहीं बतावत कि हम एगो नारी हई चाहे स्त्री हई। पुलिस के वेशभूषा में रहे लगली आ काम वहाँ करे लगली। बड़ा अच्छा खासा काम कैली, बहुत बढ़िया मने अपन ईमानदारी देखौली है दीदी। जौन जिम्मेवारी उनका मिले वो जिम्मेवारी के पूरा करस। इतना बढ़िया काम कैली कि 2-4 दिन के बाद वो राजा जौन बा उनका से बड़ा खुश भइले, प्रसन्न भइले। कहले कि देखा सिपाही, तू बहुत बढ़िया काम कैल, तोहरा से हम बहुत प्रसन्न बानी, खुशी बानी। तोहरा कुछ मांगे को होके तो तू हमरा से मांग लो। तो
कहली कि ए राजा साहेब, हम एगो सिपाही हैं, सिपाही के काम है देश के रक्षा करे के, राजा के सहयोग करे के। हमरो वैसे मांगे का, हमरा का चाही, बस मांग इतने चाही कि हमरा जे पकड़ा जाए, हमरा नज़र में जे गुनाहगार होके ओकरा के हम अपना मन से जौन सज़ा देवे के चाही उस सज़ा हम दे सकी, बस हमारी यह मांग बा। राजा कहले कि ठीक बा, अति सुंदर, तोहर मांग पूरा हो गईल, तू जौन चाहिए तौन सज़ा हमरा से बिना पूछले तू दे सकता रह, एमे कोनो दुमत के बात नहीं है। अब देखी दीदी, अब का कैली कि वो दिन से ई अब अपना इनका तो मन में दोसर उद्देश्य से पुलिस बन रही, दोसर उद्देश्य रहे इनकर। अब का कैली कि कहली कि अब कैसे पता लगाई का करी। अब का कैली कि सोनार लोग के दुकान पर हीरा खोजे खातिर किने खातिर घूमे लगली, अपन ड्यूटी भी करस, ओकरा बाद में सोनार लोग के दुकान में पहुँचे लगली। अब एक दिन पहुँच जाता रही वही सोनार के दुकान में, वही सोनार के दुकान में जब जाके पहुँचता रही तो कहली कि भाई साहब हमरा हीरा किने के बा। तो का कैले कि पहला दोसर तीसर हीरा देखौले, जब दोसर तीसर हीरा देखौले तो इनका पसंद ना आइल। कहली कि ना कौनो और यहू से बढ़िया अच्छा होके तो रउआ देखाई, काहे कि हमार शादी होखे वाला बा, तो हम और यहू से अच्छा बढ़िया हम हीरा किने के चाहता नहीं। अब बहुत ज़्यादा कीमत हम देम, दुगुना कीमत देम, अगर हमारा मन पसंद के यदि हीरा मिल जाई तब कीमत से भी ज़्यादा हम देम। अब देखी दीदी, ये बात सुन के सोनार का कैले कि जौन हीरा उनका ससुर से पति से ले रहलन वो हीरा के वो निकाल देता रहे, काहे कि वो तो लालची रहले। अब बुझले कि ओकर दुगुना कीमत मिली तो वो निकाल दहले। जब निकाल दहले तो हाथ में लेके अपना देखे लगली। आ देखला के बाद में उनका के पकड़ तरी, कह तरी कि चोट्टा ई बताओ तू ई कहाँ से हीरा ले आइल बड़ी, ई हीरा तू कहाँ से ले आइल बड़ी, तू हमरा के एकर असलियत कह के बताओ, सुनाओ। तब कहली कि कहले सोनार कि हम कहाँ से ले आइल बनी, हमार काम बा, सोनार के काम हो, हम किन बेच करी ने, किन बेच के हम रखले बनी। कहली कि ठीक बा, तू ये जकरा से किनले बड़े ओकर पता बताओ, वो आदमी से तू बात कराओ, ओकरा से तू पहचान कराओ हमरा के, एकर कौन प्रमाण बा, तू कहाँ से ले आइल बड़ी। अब उ सोनार घबराए लगले, कहले कि ना ना उ सब तो हमरा लगे नहीं है, अब कितना लोग हमरा पास आवेला जाला तो हम कहाँ से बताएं कि कहाँ से ले आइल बनी, कहाँ से नहीं ले आइल, कब के हो कब के ना, उ सब हम ना बता सकें। अब का कैली कि उनका के पकड़ लेहली, पकड़ के अब कहली कि बताओ, बहुत जिद करे लगली लेकिन वो मानत नहीं खन, बतावत नहीं खन सच्चाई। तब वो का कैली, कहली कि अब तोहार सीधे फांसी के सज़ा होई, काहे कि राजा से हमरा आदेश मिल गइल बा कि हम जौन सज़ा जकरा के देवे के चाही उहे सज़ा होई। तो एमे अब कौनो केहू से पूछ पाछ करे वाला बात नहीं है, आ ना हमरा के राजा रोकी है ना मना करी है, काहे कि हमरा मन चाही सज़ा देवे के बा कोनो भी गुनहगार के। तो तू कि तो जल्दी असलियत बताओ, आ ना तो तोहार अब फांसी होई। अब इतना बात जब चोर सुनले तो चोर सुन के अब का कैले कि ये दीदी सब असलियत उनका अब अपना मुँह के मालूम रहे कि उ जौन लड़की रहली सिपाही उ उनकर के कोतवाल बनौले रहले राजा। तो कोतवाल के कौन काम बा उनका जौन उ आदेश मिले रहे उ सब के मालूम हो गई रहे। तो चोर सोचले कि कोतवाल के तो राजे ऑर्डर दे दिले बड़न कि जे भी भेटाई तहरा गुनहगार उनका के तू सजा दे सकता रह, तो एकर हम असलियत नहीं बतावत तो शायद हमार फांसी हो जाई। अब देखिए दीदी उ का भइल कि ले जाके बतौले, कहले सब सच्चाई जब बतौले तब जाके उ हटावो तरी पत्थल हटावो तरी। तो पत्थल हटावला के बाद में वही में उनकर ससुर और उनकर सास, उनकर ससुर और उनकर पति दोनों जने अदमुहो हो गई रहे लो। प्राण तो ना छूट रहे दीदी, लेकिन दोनों जने वही में अदमुहो हो गई रहे लो। दोनों जने के निकलवाल के ले जाके इलाज करौली, इलाज उनकर होखे लागल, पूरा राज्य में खबर पहुँचल, उनकर जाके जेल हो गई। सोनार के जेल भइला के बाद में राजा सुनले जनले तो कहले कि तो बड़ा बहादुर सिपाही बा, ये चोर के इतना बड़का गलती पकड़ले बा, उनका पता नहीं खे कि इनकर ससुर इनकर पति हलो। तो राजा खुश होके उनका से कहले कि ये कोतवाल तोहरा से हम बड़ा खुश बानी,
अब हम चाहत तनी कि अपना बेटी के विवाह तोहरा से हम क दें, काहे कि तोहरा ऐसन बहादुर और ईमानदार हमरा आदमी ना भेटाई। हम अपना बेटी के बियाह तोहरा से करे के चाहतनी। तब कोतवाल जौन लड़की रहली का कैली, अपन टोपी उपी निकाल के फेंकली, अपन ड्रेस कपड़ा जब निकाल के फेंकली तब वो दिखाई दे तारी कि एगो नारी है, स्त्री है। राजा देख के, दरबार के सब लोग देख के चकित हो गई। कहलस कि कोतवाल ई सब का राज ह? तू तो इतना दिन से एगो मर्द के रूप में रह, लेकिन तू तो एगो नारी बाड़, ई सब का ह? सच्चाई कह के तू हमनी से बताव। तब कहली, सब बतौली, कहली कि जेकरा से उ सोनार उ हीरा ठगले रहन आ दोनों जने के तहखाना में गिरौले रहन, उ हमार पति और हमार उ ससुर रहलक लो। हमनी के ऐसन कहानी बा। बगल देश के राजा हमरे के हमनी के निकाल देले रहन, दोसर के दुश्मनी से निकलवा देले रहे। हमनी में कोनो गलती गुनाह ना रहे, लेकिन फिर भी राजा के आदेश हमनी के माने के पड़ल रहे। ये देश में ऐनी सन त हमनी के ऐसन चोर ठग से भेंट हो गईल, वही से हमनी के ई सब भइल बा। उ दोनों जने हमार ससुर और हमार पति हलो। इतना बात सुन के उ राजा बड़ा खुश भइले। कहले कि वाह वाह रे बहादुर लड़की, पत्नी होखे त ऐसन, बेटी होखे त ऐसन, बहिन होखे त ऐसन, इतना चतुर पत्नी त हम कहियो केहू के देखले नहीं कि। आज कितना ही चतुर लड़की बिया कि अपना ससुर के, अपना पति के, अपन हीरा सब कुछ के लौटा देहलस। बड़ा खुश भइले दीदी। मुँहमंगा इनाम वो लोग के देले, इहे देले कि वो राज में रहे के, अपना दरबार में रहे के एगो महल देले। महल के बाद में उनका पूरा परिवार के अपना राज में ही काम दे देहले। वो लोग के एकदम अपन परिवार बना के राजा राखे लगले। फिर से वो लोग के दिन जौन बा लौट गईल। तो देखी दीदी, जब आदमी चतुर चलाक होला, बुद्धिमान होला, तो यही तरह दुख में परेशानी में जब आदमी आवेला, समय जब घेरेला, तो चतुर आदमी, चतुर पत्नी चक्रव्यूह से निकाल देवेला। आ जब अपना में सच्चाई रहेला और सत्य रहेला, तो एक न एक दिन केहू के फंसावला से, केहू के गिरावला से आदमी ना गिरेला। थोड़ा दिन खातिर परेशान होखल जाला, फिर दुख में से निकल जाएला। तो देखी, आदमी के बुद्धि, ज्ञान और दिमाग के भी जरूरी बा। दिमाग से सब काम होखेला। तो दिमाग चाहे बुद्धि चाहे ज्ञान, ये सब लेवे खातिर कथा कहानी आप लोग सुनत रहें।